एकविंशतिपत्रपूजा। सुमुखाय नमः माचिपत्रं पूजयामि। गणाधिपाय नमः बृहतिपत्रं पूजयामि। उमापुत्राय नमः बिल्वपत्रं पूजयामि। गजाननाय नमः दुर्वायुग्मं पूजयामि। हरसूनवे नमः दत्तूरपत्रं पूजयामि। लंबोदराय नमः बदरीपत्रं पूजयामि। गुहाग्रजाय नमः अपामार्गपत्रं पूजयामि। गजकर्णकाय नमः तुलसीपत्रं पूजयामि। एकदन्ताय नमः चूतपत्रं पूजयामि। विकटाय नमः करवीरपत्रं पूजयामि। भिन्नदन्ताय नमः विष्णुक्रान्तपत्रं पूजयामि। वटवे नमः दानिमीपत्रं पूजयामि। सर्वेश्वराय नमः देवदारुपत्रं पूजयामि। पालचन्द्राय नमः मरुवकपत्रं पूजयामि। हेरम्बाय नमः सिन्धुवारपत्रं पूजयामि। शूर्पकर्णाय नमः जाजिपत्रं पूजयामि। सुराग्रजाय नमः गण्डकीपत्रं पूजयामि। युभवक्त्राय नमः समीपत्रं पूजयामि। विनायकाय नमः अश्वत्थपत्रं पूजयामि। सुरसेविताय नमः अर्जुनपत्रं पूजयामि। कपिलाय नमः अर्कपत्रं पूजयामि। श्रीगणेश्वराय नमः एकविंशतिपत्रै पूजयामि।